अरे ओ। हाँ। तेरे हाथ में जोर कोनी के? ढंग से दबा। अरे वो आंधी और राणो बे कठे है राज? आंधी तो गांव में घूमबा गए हैं। और राणो परसों कोनी गए जो 15,000 रुपया खागो। हाँ। बिने टपकवा गए हैं। हाँ, सही है, ली ले लूं छाल के पैसा खासी ने, बिको ओ ही असर होणो है। आपणी दहशत है ने चारूं मेर बणेड़ी रहणी चाहिए। आसे पासे का सगळा गुंडा ने खत्म करके तो आपां ई पोजीशन पर आया। जी सरकार। अब डाउन नहीं जाना चाहिए, ठीक है ना? जी। हाँ, दबा। और गुरुजी, क्या हाल है? आज को कीं बता दो। बस देख ही रहा हाँ। आज लाल रंग में थोड़ी दिक्कत आ रहा है। लाल रंग दूर रहियो आज। लाल रंग? अरे गुरुजी, लाल रंग तो आपणे जीवन में ही कोनी। जी हिसाब का आपणा डोल है, मने लागे आता भी कोनी लाग्यो। जणा तो सुरक्षित हो फिर ते। आपणे क्या खतरा है? अरे बैठे बैठे। हाँ, राम राम। बोलो। थे मने तो जाण ग्या होला। वो भींवजी भिखण को, बांको हूँ मैं। भींवजी? अरे भींव भाई हो के तू खेड़ाला को? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो बोल, कीं आणो होयो? आणो तो यो होयो कि थोड़ा सा रुपया चाहिए थोड़ा सा। के कह्यो? रिपिया? गुरुजी, रिपिया। अरे ओ, लीलू प्रधान का रिपिया कोई मंदिर को प्रसाद कोनी के हाथ मांड्यो और मिल गया। बहुत मेहनत से कमाएड़ा है। कईयां ने धमकाया ने जद तिजोरियां भरी है, आग्या मांगण ने। जाता रे, कोई पैसा कोनी। ठीक है जनाब, चाल रहे हैं हम, ठीक है? अरे रुको, अरे रुको थे। लीलू जी, ओ दमदार शरीर और बातां में थारे थोड़ो सो दम कोनी। थारे मुंह में तो सरस्वती बैठे साक्षात, और थे इयां नटो म्हाने। पिसा का तो पिसा ही तो मांग्या, और चलो पिसा तो म्हाने ना दियो, पर थारे जिसो सुरवीर इयां का ना का शब्द बोले जणा बढ़िया कोनी लाग्या करे। म्हे थारे कने इतनी दूर आया क्यां खातर? आस लेके। म्हे बहुत बड़ी समस्या के मांयने हां। म्हाने ध्यान है पूरे गांव चाहे म्हे फिर लियो, म्हाने कोई कोनी निकाल सके ई समस्या हूँ। थे ही तो एक हो जका ई समस्या हूँ म्हाने निकाल सको। आंके जितो कोई दानवीर है के भाया? थारे बराबर कोई कोनी, थारो कोई सानी कोनी, थारे कोई मुकाबले को आदमी कोनी गांव के मांयने। गांव की छोड़ो, ई पूरे जिले के मांयने थारे कोई मुकाबलो कर ले, तो मैं अठे ही बैठी हूँ। बस भाभी। हाँ, तो कितना रुपया चाहिए भाभी? चाहिए तो भैया पूरा 50 हा, पर थे 20 ही कर दियो। 20? हाँ। अरे भाभी, थे ली लिए लूं छाल के दरबार में बैठे हो, और 50 चाहिए 20। गुरुजी बताओ, आ हो सके के? असंभव। 50 चाहिए ने, तो पूरा 50 ही मिलसी। तने पिस्सा मांगणे को बेरो ही कोनी। के आदमी है, किण तो आगे कर दियो। आजकल लुगाइयों को जमानो आ गयो, थे या करे अगर बे काम कोनी। पण एक बात बताओ। हाँ। तो पिस्सा थाने दे देस्यां। हाँ। ओठा? ओठा ले लिया थाने म्हे दे देस्यां एक महीना में। एक महीने में? हाँ। एक महीना को तो कोई ब्याज बूज भी कोनी ले भाभी, एक महीना थे बरतो पिस्सा। हाँ। थारी परेशानी काट लियो, फिर थे 2 महीना बाद दे दिया। ये है के? हाँ। ठीक है, 2 महीना में ने थारा पैसा म्हे खुद घरां री पुगा ज्यां। हाँ, ठीक। ब्याज कुछ कोनी लूं मैं, देखो। हाँ, ठीक। जाओ, लियो पिस्सा, मैं जा रहा करूँ। अरे भाभी, वो आंधी आसी, वो घरां दे देसी पिस्सा। ये है के? हाँ। ठीक है, तो बाने म्हे नंबर दे देस्यां जको थे बठे संपर्क में रिया म्हारे। हो, एकदम। ठीक है लीलू जी, निहाल कर दिया। ठीक है भाभी, पिस्सा पूग जी थारे कने। राम राम। एक बात ध्यान रखिया। हाँ। आ बात पूरा गांव में कर दिया कि थाने 50 चाहिए और 50 ही मिल गया। हाँ, हाँ। वे भी बिना ब्याज। ठीक। जाओ। ठीक है लीलू जी। हाँ, हाँ। तू भी ध्यान रखी रे, भाभी की कोई दिक्कत नहीं होनी चाहिए। ना, ना, कोई नहीं, कोई नहीं। क्यों गुरुजी? अरे किसी क्यों गुरुजी? थाने मैं बताई ना, लाल रंग, लाल रंग, लाल रंग तो दूर रहणो। लाग गया पता? पहले कोनी बोलिया ने, अब तो जबान दे दी, जबान कोनी मुकर सकां ने। गया तो ये तो। नहीं, लुगाई मने शरीफ लाग रही, दे देसी टाइम पर। नुकसान लिख राख्यो है लाल रंग पर। रहण दो, आ चीजां में विश्वास कोनी करूँ बिल्कुल ही। थे रहण दो, तू दबा रे। 50,000। अरे शरीफ लुगाई है, दे देसी टाइम पर। लेकिन वो आदमी थोड़ा सा मने अड़क चूंट लाग रही है, पण लुगाई दे देसी। ठीक है, तो दे देसी जणा। अठे बैठा आपां कुंडली लेके। भविष्यवाणी गलत जा कोनी है आपणी। चारों तरफ नजर है मेरी, कोई भी घुसपैठियो आ कोनी सके। चील की निगाह है मेरी, चील की। अरे जी, घुसपैठियां ने बड़ण कोनी दूं ना, मेरे सरदार की रक्षा करूं ना। अरे कोई तो ही आंधी ने थामो रे। अरे बैठ जा रे। अरे भीड़ मरेलो, बच जावेलो। एक तो दिक्कत घणो। अरे एक बात बताओ, मैं थाने अठे बैठे रहने का पैसा दे रहा हूँ रे? अच्छा काम करण तो लाग रहा है। के करियो? बे तो गड़ का उन्ना का उन्ना नाख दिया। मैं शास्त्री ने जड़तो मिलाड़ दियो बार। अरे चुप रे। दगड़, दगड़, दगड़। मैं या पूछ रहा हूँ, मैं भागोड़े ने 50,000 रुपया दिया, बांको के गेलो है? गेलो सीधो पड़्यो। अरे गेलो कोनी पूछूं मैं। तो? ओ ठा ल्याणे, फोन फान करो बिनकी। अरे सुबह का 25 फोन कर दिया, उठावे कोनी वो। तो कोई और नंबर पर कर लियो। बी लुगाई करे, मैं कहूँ कोनी। लुगाई ने फोन मैं करियो सरदार, फोन बंद आ रही है वीको कद से। तो तने कुण कह रहे लुगाई ने फोन करने को? लुगाई ने सर, वो फोन बंद आ रही है ना वीको। लुगाई लुगाई ने फोन करने की जरूरत कोनी है। इससे अपना अपन मन पड़ना, पैसा लेना, सीधी बात है। हाँ। तो अब के ले फिर पैसा लेने को? मैं जार ल्याऊंगा अभी। अरे डट जा रे 1 मिनट। तो रहने दे। थे काम करो, पुणी बार हो रखी है, दोनों जने जाओ। सीधा गोली हो जाओ और जार छाती पर खड़े हो जाओ, पैसा दो। और पैसा ले रही आया। खा लिया रात तक बाहर ले रहा हूँ मैं। अरे, इन्हें ना, पग दर्द करने लग रहे। हाँ। पैसा दे भाई। पैसा? सरदार वाला पैसा दे। सरदार वाला पैसा के? बे कोनी एक बार। बे कोनी एक बार? अहे, कोनी एक बार। अरे तो भाई पैसा ले ले, लूं चला गया, पैसा देना ही पड़सी यार। तू दे दे से रुपया। अरे तू दे दे से, कर तू टाइम हो गया आज। अरे तू दे दे से भैया। अरे पैसा खाने खातर कोनी देना। तन मर रुपया खाने लागोगे। तन रुपया खाने लागोगे मैं। मुंह में निकल गई। क्या लिया तो देस्यां भाई साहब, और तेरे ले लिया प्रधान ने नहीं, कह दी। और देस्यां वो, अरे तो मुंह में निकल गई के? नहीं यार, क्या निकल जाए? 15 रुपया नहीं, तू तेरे ले लिया प्रधान। अरे यूं ज्यादा मत कर। पीड़ू मरे हो, सादो तो बहुत बढ़िया आदमी है। ठीक है, तो दे दो। पिसा आपा भाभी से ले लेस्यां, भाभी ने देड़ा है। हाँ, भाभी दे, भाभी बहुत ही शांत स्वभाव की लुगाई है। आप देख नहीं गड्ढा। भाभी, ए भाभी, भाभी। अरे कौन आप कैसे सिख रही है? मन मारे मोटार कौन जगह थे, कुण हो गई बित्ता? सरदार का आदमी है। के लेना है बेटा? याद कोनी की? आज के 6 महीना पहले पैसा ले रहे 50,000 रुपया। तू इन्ना, तो उठा। बैठ जा। पैसा लेना खटी उठ जाओ नहीं यार। बैठ नीचे बैठ। पैसा लेना है तू। हाँ। पर मन जगाणो, तू जगायो, तू जगायो। जगाओ तो ही हमेशा ही। तू भी ना रे। खत्म होएड़ा, गई बित्या, नीच। तू अरे, मुंह संभाल बोल। अरे वाह, सांड से लीन का, तू चुप रह। एक बात बता, तू मन जगाने की मत सरदार, सरदार ने जाने तू। अरे सरदार का तोड़ी लाग गई, तो मैं निम्मू ने चौधरी ने मेरे सामने लिए, पैसा ही तो दिया है। मन ने नींद जगाने वालो जुल्मे कोनी आज तक। बहुत देर हो गई। हत्या गलती करियो ने, जी तो करे, थारी नाड़ मरोड़ ने कुट का माइन फेंक्यो। और तने एक बात बताऊंगी, तेरे तो कीड़ा ऐसी ऐसी जगह पड़ला, भी कई समझ में कोनी आवली कि भायां ने कीड़ा में काढूं या कीड़ा में भायां ने काढूं। तेरे तो ना पूरी शकल की ऐसी कर दूंगा मैं। और तेरे मोट्यार हो तो मेरे कन छुरी कोनी ने, तेरे तो गलो काट रे ने इसो टांगती खेलडी के ऊपर के पूरा कागला भी डरता खेत मानो, खेत उजाड़ होनो बच जातो। और तेरी तो जे होने वाली है ने, तन श्राप लागलो मेरो, श्राप। बसा बोलो भी अग्नि का मैन। और भेळा है काला कागला सा, काला पैर के खत्म होड़ा तंदूरा से सिर को, लागे थारा आग पड़े थारा कीड़ा। और थारडे भी गई भी ते सरदार ने कह दे, लीलियन, का आज के बाद चंपली भाभी ने जगाने की कोशिश करनी है ना निंदा मो, तो लाशा बिछा दूंगी, लाशा। समझ में कोनी वाली कहानी के खट्टी नु आया और खट्टी नु गया। चल ठीक है, फिर भाभी चला है। सुन ले कोई, कोई भाभी ने जगा दे नहीं, देख के लाशा बिछा दूं लाड़े। हाँ। चल, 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 चल। चल। Good night. Video good night. खुद ही करी यार। भयंकर ही करी। लो, किलो तू रख। अरे मैं तो पोस्ट तो डरे कोनी, डरे कोनी कोई। पोस्ट में छोटा हूँ भी के बाद में भी। अभी तो बोली क्वालिटी है रे यार। बलंदर इसी मुंह नहीं लागनो। ये लोग वही सी। गुरु, आपने बेइज्जती मत करी, आपने कौन कहनो कि भाई मना गालियां काढी है। सरदार ने आप क्यों अपनी बेइज्जती करा? अरे पब्लिक देखे यार, ये कहे सरदार ने गालियां काढी सगळी, थानी थाने, कुछ कुछ गालियां काढी है, ठीक है ना? समझ जा। अरे वाह शेरो, क्यों गुरुजी? ये लू छाल का चल गया बटन खाली हाथ कोनी है, किन की ले रही है? सरदार गालियां ले। हैं? ये क्या होगी? क्या बात हुई? बिग लुकाइन जानो कोनी थे। तो मैं क्या भी जानना यार, पिस्सा कटे। बड़ी खतरनाक लुगाई है। तो जोर बोल ने, की सुणा रे है? हाँ, जोर बोल, के बात है? अरे बड़ी खतरनाक लुगाई है बा। क्या क्या बोल सुणे है, मरणो कर दियो। हैं? तो म्हारे बलदी तो कह्यो जिको कह्यो, माने क्यों कोनी कह्यो, पर थारे बलदी तो इतो सुगलो सुगलो कहे, गली को कीड़ो। सुगलो सुगलो कहे। गंडक। के गली को? कुत्तो, हरामी। हाँ, हाँ, तेरे के? रहने दे, रहने दे। तेरी आंखें, तेरी आवाज भी चुप रे। और तो के के उठणो बाहर कर दियो। और रोण लाग गयो। मतलब थाने शर्म ही कोनी आई रे? मेरे सरदार ने गाळ्यां काढी आज भरी पब्लिक में। चुप। अरे थोड़ी बहुत शर्म कोनी। मतलब मेरा आदमी, ये लोच आला का आदमी और खाली हाथ आ गया। एक बात और ही खतरनाक कही। के? अब आ रही। कल ले लो, आ जाओ। चलो थे मेरे साथ। चलो। तलवार ले आओ। सरदार। हाँ? कठे चाल गया नी? क्या बात है? ये कौन चाले था? हाँ, बोलो। कठे चाल्या? कटखा रो मत दो, ये पैसा लान जा रहा है, खाली हाथ आ गया मैं और राजी सिंह। थे समझे ही कोनी। मैं पहली भी थाने कही, पूणी को टाइम होबो, 5 मिनट उड़ जास्या। अबे। 5 मिनट उड़ के जाइयो, तो खाली हाथ कोनी आओगा थे। जद के हो जीसी? और थे खुद जाओ। आज थारो भाग्य बहुत भारी है। सही बताओ। लक्ष्मी लक्ष्मी आणी आज थारे। देखो, पूरी लक्ष्मी लिख राखी है। सही बताओ। खाली हाथ कोनी आओगा, मंगल ही मंगल होगा आज। मैं कह रहा हूँ गुलाब तने। दुश्मन को नुकसान तो कोनी पहुंचा देगो ने? दुश्मन तो थारो नाखून का हाथ भी कोनी लगा सके। दे 5 मिनट कह दो, चलो फिर। 5 मिनट को कह रहे हैं ना? 5 मिनट। अरे बात इज्जत की आ रही है रे। तो काम मुहूर्त का होना चाहिए, क्यों गुरुजी? मेरी भविष्यवाणी गलत कोनी जाके दे। फिर खाली हाथ ले आओगे तो सरदार ने। सरदार, 5 मिनट रुक कर जाया। अब भविष्यवाणी ले बैठी। बैठो। टाइम देख। सरदार थे भी बैठो। तो चाल बैठ के। सरदार होगी 5 मिनट। होगी? 30 सेकंड बाकी है, चलो। जाओ गुरुजी। रुक जाओ। हाँ, चलो। अब 30 सेकंड। सरदार, हाँ? तो मेरे पीछे पीछे आओ। हाँ, जाओ। सरदार, आगो। अरे बलंदा में चाल आपणे यार। सरदार, आ खिलौनिया के करां? ओ, मारो, मारो। अरे, मारे क्या बात थी, लुगाई कोनी डर री। तो कान का कीड़ा झाड़ दिया, आपणे पीसा बरतर बाकी की सुणा री ठा के तने। आपणा पीसा? तो मैं थारा कोनी के? हाँ, हाँ। मुंह में घालता से धुकण लागे, गंडक ताई। बेल्ट बांध, लुंगी पर बेल्ट बांध बांध सरदार बन रहे। अरे, ओ झालर है, अब इन्हें मारण खातर रहे हूँ। ये आगे। तो सरदार से लाग रहे तो कोनी, उगड़े तन पर कपड़ो कोनी सरदार है। अरे तो पीसा भी रेडी है ने। अरे सरदार, मैं थाने पहली कह्यो, बिन पीसा मत दियो। अरे भाया, सरदार है ही खत्म हो मरा पल्लो सरदार। लुगाई को लाल ओढ़णो दिखो चाहिए, डुल गया बेटे। सरदार। ज्यादा हो रही है। ज्यादा हो रही है, चालो भी लुगाई। चलो नहीं, ये अठे रुको, मैं एकलो जा रहा हूँ, थे तो जार सर पहुंच गया या। जा। अरे रे। ब्याज कोनी देली बा, जा रहा क्या? अरे ब्याज 100 ढेपी का प्याज पड़े है ना, तो मैं भी उठा लिया, बात करे ब्याज की। अरे रे। अठे सागी सागी में रोला हो रहा है, वो ब्याज हो लेसी बाप रो। मैंने सरदार, बिलजे चाल ही। अगुड़ा? हाँ? कियां रे? हाँ। कियां? ठीक है। ठीक लागी कोनी। बैठो थे। नहीं, मैं बैठे नहीं हूँ। तो थे बैठो कोनी है? बिया तो मैं बैठ आया हूँ, टाइम को पक्का हूँ। अच्छा। टाइम मुझे बता दी, तू पीसा टाइम पर कोनी दिया है। हैं? पीसा। तो कद देसी पीसा? देस्यां पीसा। कद दे? हाथ माथे ने दे देस्यां। ओ, हाथ माथे। हाँ। देखो यार। इससे मुलायम हाथ। देख बेटा, ये हाथ में तो पीसा आणा कोनी। पीसा हाथ में जद आसी, जद तू कोई काम धंधो करसी। चेजा बाटा जाओ, हाथ में आइटन उटन करो, जद पीसा आसी, घरां बैठे पीसा कोनी। तू मेरा पीसा दे, पीसा। अरे तो मन दिया के पीसा तू? हाँ। तो तने पीसा कोनी दिया? हाँ, मन थोड़ी दिया, याद कर। तो ले ले लो, पहले तने पीसा कोनी दिया? ए, है, कोनी दिया तू मने। तो मैं पीसा किन दिया? तो याद कर तू। मैं किन दे दिया पीसा? कंडो दिया फिर? बागू? हाँ? अबे कंडो दिया फिर यार? अरे तो याद करो। क्योंकि मारना दे, याद ही नहीं आ रहे। ओ, भाभी। याद आयो? सॉरी, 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 बेटा, सॉरी। भाभी, भाभी जी, जरा बाहर तो आइए। अरे, के है? भाभी जी को मेरा प्रणाम। ओके, प्रणाम है। भाभी जी, बात ऐसी थी। के? पैसा दो। पैसा बाऊं ले ले थारा भाई जी हूँ। मैं तो नट गया। क्या खातर नट गया? बे के मने दिया पैसा, और बियां कायदा की बात है, पैसा मैं थाने दिया। थे लंबी लंबी फेंकी के भाई लीलू जी यहाँ है, लीलू जी भी यहाँ है, तो भाई मैं पिघल गयो। अब पैसा देना पड़से भाभी जी। अरे तो लल्लू जी, मतलब लल्लू नहीं, लीलू। हाँ लीलू जी, मैं या कह रही हूँ कि लुगाई जात कठूं पैसा लेवा, मने बताओ। पैसा तो थारा भाई जी देसी। पूछो ने। ठीक है भाई जी, एकदम। अरे ठीक है, जकी तो बढ़िया है, पण गलती तेरी है। लुगाई जात कठूं पैसा लेवे बता। वाह भाई जी वाह, लुगाई जात कठूं लेवे, आदमी जात कठूं लेवे, या बताओ थे। आदमी जात का काला चापेड़ा है यारो, कमाल की और यारो। धीरे जा, धीरे जा, रो ना। भाभी। हाँ। पैसा तो देखो थाने देना पड़सी। मने? हाँ। थारा भाई मांग्या ने बे के कह्यो? बांगनो तो मांग्या पण बे रो दिया। रोवा लगा? हो। इतनी सी बात पर? हाँ। ये मोट्यार की जात रोया करे के, कायर है के सपाई? तो मोट्यार नहीं रोवे तो कुण रोवे? अरे लुगाई रोवे, मोट्यार क्यों रोवे? ओ सब भार तो लुगाई को उठाएड़ो है छाती पर। अरे थे रोणो बंद करो, मेरे पैसा दे दियो। अरे कठूं देऊं, लुगाई कठूं पैसा लावा, बस थे बताओ देवर जी। अरे कठूं पैसा लाऊं रे। अगू। अरे भाभी पैसा दे दियो। बोलो देश की महिला की जय। अरे जय तो ठीक है, पण मेरा पैसा दे दियो। अरे पैसा कठूं लाऊं, मेरे तो अगले महीने भाई को ब्याह हो रहा है। अरे घर से कियां ल्यास्यूं रे, नई साड़ी कियां पहनस्यूं। मैं तो थारो मोट्यार ले देसी ने। तो थे को न बने। अरे बागू। देख भैया, भाभी की है तो बने साड़ी की। अरे बैठो, बैठो, बैठो। अरे चुप, चुप, चुप। बाबू। अरे जितने बैठ। बैठ जा, बैठ जा। अरे भाभी, पिस्सा। भाई जी। मेरा पिस्सा। मेरा पिस्सा नहीं आ रहा। राणा, मांय साइकिल की आवाज आ रही है। एक आदमी सुलटा दी दिखे। भाभी, थे रो रिया कोनी? अब कितनी रोई तो सांस फूले लागो मेरे तो देवर जी। अगर तुम भी कोनी रो रिया। अरे, अब की रोणो पड़े यार। तुम भी मत रो, तुम भी मत रो। अरे। पैसा कुछ तो दे। 50-60 साल बाद में दे देसा, रो मत यार, रो मत। खड़े हो। भाभी, हाँ, हाँ। खड़े हो। हुई, हुई, तावड़ो, हुई। अरे, ओ के करो, धोतो नीचा जी। बा टेंशन थे ना लियो। थाने कोनी लाग री के थे कॉमेडी ज्यादा कर ली, सस्ता कलाकार हो। कॉमेडी तो कर रही है, किस्मत सर ने पूछ लिया भले। हाँ, सब्सक्राइब भी कर नहीं, बात तो मैं देख लेस्यूं, पण वीडियो क्लाइमेक्स पर आ गए, तो थोड़ी एक्टिंग भी तो बने ने। देखो देवर जी, मेरे स्याणे के हाथ लगाणी जरूरत कोनी है। हाथ तो मैं बिया भी लगाणे कोनी है भाभी, जदी तो ओ ले आयो हूँ। ओ, मेरे स्याणो ना बुढ़ो तो जाणो कोनी। अरे भाभी, थे मने भी जाणो कोनी, लीलियो लूंछ आलो हूँ। जद तक आदमी पूंछ नहीं उगा दूं ने, जद तक लहर कोनी छोड़ूं। थे बा राणा ने बण रेड़ा हो, मन राशो ने जोर आसे थाने, समझे ने? अरे ओ लीलिया! क्या लीलिया? अरे ओए! भाभी छोड़! स्याणा, ओए! अरे, रुक जा। अरे भाभी! रुक जा। अरे मैं लीलियो। तो ये बात समझ में कोनी आती रे, हैं? मेरे स्याणे पर हाथ उठावे, हैं? हाथ उठावे। खत्म है ना? मेरे स्याणे पर मारे, हैं? मेरे स्याणे पर मारे। मेरे स्याणे पर मारे, हैं? मेरे स्याणे पर मारे। तेरा लीड़ा मांड मांड जा। बिना मगरा मगरा मांडी कर। अरे मेरी मावड़ी, बहुत कुछ कुट्यो बा लुगावड़ी। और लीड़िया मांड दी मेरे। और म्हारे दर्द होने लगी। बारे, बारे साहब जी आए, बुला दे। बारे आयो। आऊं, आऊं। मेरो ही हाथ देख र बताओ ना, बा चंपली 2 साल पहले भागी, बा कठे सी है अब? अरे अठे। चंपली अठे, अठे। अठे? या। अच्छा। अरे कोई बोलो क्यों कोनी, जवाब तो दो, सरदार जी आ गया के? अरे आ गया, तने दिखा कोनी के? अरे इन्हें दिखा ही तो कोनी। आ गया सरदार जी। सीधो जा, सीधो। हाँ, यही है सरदार। सरदार, मन ध्यान है, थे घबराओ ना। सरदार, सरदार, थाने वो भागोड़ो पीसा कोनी दिया लाग्या, जी हिसाब थे चुप बैठे हो। थे एक मौको मन दो, मैं बिने मेरे आंख्या का तेज भस्म कर दूंगा, खा जाऊंगा बटकाऊं। थे मन अरे तेरी आंख्या में तेज तो हैगी, तेरी आंख्या में कोनी लाइट ही, तो तू रहण दे। औकात के बारे की बातां ना करया कर। अरे भागोड़ो मन पैसे कोनी दे। अरे कहानी खत्म हो जाती जो 2 मिनट में नहीं आता तो। की सरदार? भागोड़े की। अच्छा, भागोड़े की के? इसो मांजे बिने। हाँ। के बताऊं, वो तो कह साहब थे पैसा आज ही ले जाओ, थे अंकरो ब्याज डबल ले जाओ। पण मैं कह्यो, देख, जमीर के अलावा पैसा कोनी चाहिए, मने मेरो ब्याज ही चाहिए। अच्छा। छोड़ रहा हूँ भी 5-25। सरदार, मैं तो थाने पहला ही कह्यो, मेरी भविष्यवाणी कदी गलत कोनी हो सके। थारो कोई बाल भी बांको कोनी कर सके। जो भी थारा हाथ लगावण आसी, वो भस्म हो जासी। आपणी भविष्यवाणी करेड़ी है। मैं तो भविष्यवाणी पहले ही कर दूं गुलाब, गलत कोनी हो आपणी। थारी गलत कोनी हो कदी, मन ठा है। खड़े हो। खड़े हो। तेरी भविष्यवाणी कदी गलत कोनी हुवे, तो फिर और की है? No, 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 no. के देखो सरी। अरे, ओ देख रहे हो? लीलड़िया उपड़ा रहे सरदार तो। अरे भाई, सरदार चिक दीद रहे बटूं। सरदार चिक दीद रहे? हाँ। मतलब ये शास्त्री की भविष्यवाणी गलत होगी? हाँ। को तुम? धोखो, मेरे सरदार के साथ धोखो शास्त्री, तन तो मैं छोड़ूं कोनी। अरे ओए गेल सप्पा, सरदार के मार दिए, जाने नहीं। ये ले जा रे। ठहर। सरदार म्हारे चिक दीजे तो म्हारे चिक दीजे, तन क्या मतलब है? ठहर। ये कौन चला पंडित जी? पकड़ो रे। अगर मैं मका काम किए, अब घरे मैं मिटावां थांगा। थांगा घर खराब करां मैं देखो। रोवो कूको बंद क्यों हो गयो? शास्त्री, खत्म हो गया। शास्त्री गयो। कठीन गयो, कठीन गयो सरदार? पकड़, पकड़। अबे पकड़ो, ले मैं। है।